गरजिस रावण हा। अब उठाए धनुष अउ लगाए तीर। कहाँ हे? आज रण में उस बनवासी का शव लिटा कर जाएगा रावण। लक्ष्मण कथे, बड़े भैया, वो क्रूर दानव हमें ललकार रहा है, मैं लड़ाई के लिए जाऊं? भगवान राम ला विभीषण हे तौन कथे, प्रभु, आज लक्ष्मण को मत भेजना, आप स्वयं उस आततायी के साथ लड़ाई करने जाओ, क्योंकि वो महाक्रोध के साथ में आक्रमण करने वाला। भगवान राम कथे, ठीक है विभीषण, हम ही रावण के साथ आज लड़ाई करने जाएं। देवता मन हे तौन आकाश में देखत हे, सब देवता मन हे तौन इंद्र ला निवेदन करिस, हे इंद्र देवता, आप मन अपन रथ ला भगवान राम ला दे दो, उही रथ में भगवान राम ह चढ़ही अउ रावण के साथ लड़ाई करही। इंद्र देवता हे तौन अपन रथ ला भगवान राम के पास भेजिस, मातली हे तौन आके भगवान राम ला कथे, प्रभु, इंद्र देवताओं ने आपके लिए रथ भेजा है, आप इस रथ में चढ़ करके रावण से युद्ध करो। भगवान राम हे तौन रथ में चढ़िस, अउ वहू रथ हे तौन आकाश में गर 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 उड़ा गे। भगवान राम हे तौन रावण के पास पहुंचिस, अउ अपन धनुष ला निकाल के ओकर डोरी धर के, प्रत्यंचा ल धर के झिकिस, अउ झिक के जब छोड़िस नहीं, बादर गरजे लग गे, बिजली कड़के लग गे। अउ रावण हे तौन देखिस भगवान राम ला। हो। इंद्र का रथ में चढ़ करके बहुत इतरा रहे हो बनवासी, आज तुम्हारा सामना किसी छोटे मोटे दानव या दैत्य से नहीं, स्वयं त्रिलोक विजेता रावण के साथ है। अगर लड़ाई के लिए प्रस्तुत हो तो संभालो हमारा बाण। अइसे किहिस रावण धनुष में बाण चढ़ा के छोड़े भैया। गर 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 गर, गर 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 चलन लाग भैया। चलन लाग भैया। गर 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 गर, गर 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 चलन लाग भैया। चलन लाग भैया, चलन लाग भैया। गर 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 गर, गर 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 गर, गर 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 गर। चलन लाग भैया, चलन लाग भैया। सिया राम बोले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। सिया राम बोल रे अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। सिया राम बोल रे अवधपुर के मैना, सिया राम बोल। सिया राम बोल रे अवधपुर के मैना, सिया राम बोल। कई झन मन कइसे बइठे? एकदम अल्लर खा गे। देखो, भगवान के जब भजन चलथे ना, ताली थोड़ा जोर से बजाए कर, त कई झन मन घुनघुटी के जाथे। बने बजाओ ताली। ढेरिया मत, जे भगवान के भजन को गाता है वो भोकवा नहीं होता। अउ भगवान के भजन में ताली बजाए उसके हाथ को कभी लोकवा, लोकवा, कई झन लोकवा मार देथे, देखे हो? बगल वाली मन बिस्कुट धर के जाथे, का हो गे दीदी? लोकवा मार दे बहिनी, मार। तोला लोकवा नहीं मारही, त अउ का मारही? त भगवान के भजन लगाओ, अउ भगवान के भजन में जोरदार ताली बजाओ। सब ला निवेदन हे, रामदेव बाबा कहाथे वो टेलीविजन में, इसको दबाओ, वो बीमारी दूर हो जाएगा, यहाँ तेल दबाओ, वो बीमारी दूर हो जाएगा, एला दबाओ, काला अलग-अलग दबाबे, सब ला एक संग दबाओ, सब बीमारी से दूर हो जाएगा। हाथ ऊपर करके बोल दो, जय जय सिया राम। सिया राम बोल रे अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। सिया राम बोल रे अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। सिया राम बोल रे अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। सिया राम बोल रे अवधपुर के मैना, सिया राम बोल। अवधपुर के सुवाना, सिया राम बोल, बोल वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। अवधपुर के सुवाना, सिया राम बोल, बोल वृंदावन के सुवाना, राधे श्याम बोल। अवधपुर राम बोल। अवधपुर के सुअना सिया राम बोल बोल, वृंदावन के सुअना राधे श्याम। एक बार हाथ ऊपर करके बड़े प्यार से। झन एती ओती डोल रे अवधपुर के मैना, सिया राम बोल। एती ओती डोल रे अवधपुर के मैना, राधे श्याम बोल। तरी हरी नागरी नाना मोर सुअना, तरी हरी नागरी नाना राम। तरी हरी नाहरी नाना मोर सुअना, तरी हरी नाहरी नाना राम। तरी हरी नागरी नाना मोर सुअना, तरी हरी नागरी नाना राम। तरी हरी नाहरी नाना मोर सुअना, तरी हरी नाहरी नाना राम। तरी हरी नागरी नाना मोर सुअना, तरी हरी नागरी नाना राम। तरी हरी नाहरी नाना मोर सुअना, तरी हरी नाहरी नाना राम। प्रेम से बोल महाकाल भगवान की जय। अब भगवान राम बर रावण ह धनुष में बाण चढ़ा के जब छोड़िस, गरगर, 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 गरगर भगवान के तरफ बढ़े बा। भगवान राम घलो अपन धनुष में बाण चढ़ा के जब रावण के बाण पर छोड़े, काल के समान गर्जना करते हुए भगवान के बाण ह गिस अउ रावण के बाण ला चटाक से काट दिस। एक बाण काट दिया तो क्या हुआ बनवासी? रावण के पास में दिव्य बाणों का भंडार है। अब संभालो मेरे इस काल रूपी बाण को। हे रावण हे तहन अपन धनुष में बाण चढ़ा के छोड़े। भर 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 आगी बरोबर निकलत निकलत भगवान डहन बढ़िस ओ बाण ह। भगवान राम घलो धनुष में अपन बाण चढ़ा के जब छोड़े, पानी बरसा करत करत ओ बाण ह बढ़िस। रावण के आगी बाण ला भगवान के पानी बाण बुझा। बोलो भक्तवत्सल भगवान राम जय। रावण कथे, बनवासी, मेरे अग्नि बाण को तुम समाप्त करके ये मत सोचना कि रावण के पास दिव्य बाणों का भंडार समाप्त हो गया। अनेकों दिव्यास्त्र बाण है मेरे बाण के भंडार में, संभालो मेरे इस दिव्य बाणों को। फेर रावण अपन धनुष में बाण चढ़ा के जब छोड़े, त ओकर बाण ले, रावण के बाण ले का निकलत हे? सांप के समूह। भगवान राम हे तौन अपन धनुष में बाण चढ़ा के छोड़िस रावण के बाण ला काटे बर। त भगवान राम के बाण से का निकलिस? गरुड़ राज निकलिस, पक्षी राज गरुड़। चिंव, चिंव, चिंव करत करत गिस अउ रावण के वो सर्प रूपी बाण ला चकाचक, चकाचक काट दिस। देवता मन हे तौन सब ब्रह्मा जी कर हाथ जोड़ के कहे लग गे, प्रभु, भगवान राम ह रावण के वध ला एके ठन बाण में नी कर देतिस। एक बाण निकालतिस भगवान ह, अब एक बाण में रावण के वध कर देतिस। ब्रह्मा जी कथे, नहीं, रावण के हृदय में सीता जी का वास है। रावण के हृदय में सीता जी का वास है और सीता जी के हृदय में राम जी का वास है और राम जी के हृदय में त्रैलोक्य का वास है। अचानक से प्रभु राम कहीं रावण का वध कर देते हैं तो रावण के साथ में सीता जी और सीता जी के साथ में राम जी और राम के साथ में पूरा सृष्टि के ऊपर में दुख आ सकता है। इसलिए भगवान राम सोच समझ कर रावण का वध करेंगे। भगवान राम फिर अपन धनुष में दिव्यास्त्र चढ़ा के जब छोड़े, काल के समान दिव्यास्त्र गर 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 पहुंचे भैया। एक धर्म रथ पर बैठा, एक पाप रथ पर बैठा, संग्राम करते हैं। एक धर्म रथ पर बैठा, एक पाप रथ पर बैठा, संग्राम करते हैं। अंतिम चरण में युद्ध रावण राम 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 करते हैं। युद्धम युद्धम महायुद्धम। रावण के साथ अंतिम युद्ध होए बर लग गे भगवान राम के। भगवान राम धनुष में बाण चढ़ा के जब छोड़े, काल के समान गर्जना करते हुए भगवान राम के बाण गिस अउ रावण के घेंच ला चकाक ले पौल दिस। रावण के घेंच चकाक ले पौलइस, पौला के भुइयां म गिरिस। जइसे भगवान राम के बाण ह रावण के शीश ला काट के गिरइस ना, एक ठन रावण के धड़ से एक ठन अउ शीश प्रकट हो गे। ध्यान से देखत रहो, जइसे एक ठन मुड़ी कटा गिरिस, एती एक ठन अउ प्रकट। तू मुझे क्या मारेगा बनवासी? फेर भगवान राम धनुष में बाण चढ़ा के छोड़िस नहीं, कर कर गर गर गिस, अउ वहू शीश ला काट दिस। जइसे मुड़ी कटा के गिरिस, एक ठन फेर एती प्रकट हो गे। भगवान फेर धनुष में बाण चढ़ा के छोड़िस, चक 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 गिस बाण हा, फेर रावण के घेंच ला काट दिस। अउ जइसे मुड़ी कट के गिरिस, एती फेर एक ठन प्रकट। भगवान राम ह मुड़ी काटत जाय, एती मुड़ी जुड़त जाय, काटत जाय, जुड़त जाय, काटत जाय, जुड़त जाय, काटत जाय। 10 बार भगवान राम मुड़ी काटिस, 10 बार मुड़ी भुइयां म गिरिस। अउ एक बार अइसे होइस के सब्बो मुड़ी आके एके संघरा जुड़िस। सब्बो मुड़ी हा एके संघरा, 10 ठन मुड़ी हो गे। तू मुझे क्या मारेगा बनवासी? आज ये दशानन रावण तेरी काल बनकर आया है। गर्जना करिस रावण हा। भगवान राम ह विभीषण डहन ला देखिस, विभीषण जान डरिस। प्रभु के पास में विभीषण पहुंचे और हाथ जोड़कर बोले हैं, प्रभु, क्या हुआ? भगवान राम कथे, विभीषण, ये सब क्या है? मैं रावण के शीश को काटता हूँ, वो फिर से जीवित हो उठता है, फिर से शीश प्रकट हो जाता है। क्यों? विभीषण कथे, प्रभु, ये रावण की माया नहीं है। तो क्या है? बताता हूँ। एक बार रावण भगवान शंकर जी की तपस्या करने के लिए कैलाश चला गया। रावण हा शंकर जी के तपस्या करिस, बतावत हे विभीषण हा। ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। अरे चार दिन की जिंदगी हजार है झमेला, चार दिन की जिंदगी हजार है झमेला, चार दिन की जिंदगी हजार है झमेला, शिव भक्ति में डोलना रे। चले एक बार हाथ ऊपर करके सभी बोलेंगे, बोल बम। बोल बम। तू बोल, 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 बोल बम, बोल बम, बोलना रे। तू बोल बम, बोल बम, बोलना रे। बोल बम, बोल बम, बोलना रे। तू बोल बम, बोल बम, बोलना रे। अरे चार दिन की जिंदगी हजार है झमेला। चार दिन की जिंदगी हजार है झमेला। चार दिन की जिंदगी हजार है झमेला, शिव भक्ति में डोलना रे। बोल दो सब झन, बोल बम। बोल बम। हाथ ऊपर रहन दो। बोल, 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 बोल बम, बोल बम, बोलना रे। बोल बम, बोल बम, बोलना रे। बोल बम, बोल बम, बोलना रे। बोल बम, बोल बम, बोल ना रे। ताली जोरदार। हरि बोल। बालपन खेलत कूदत नींद मा जवानी, आय बुढ़ापा झेलत परेशानी। आय बुढ़ापा झेलत परेशानी, आय बुढ़ापा झेलत परेशानी। बालपन खेलत कूदत नींद मा जवानी, आय बुढ़ापा झेलत परेशानी। आय बुढ़ापा झेलत परेशानी, आय बुढ़ापा झेलत परेशानी। सारी कमाई यही रही गई है, अरे सारी कमाई यही रही गई है, उड़ जइहैं खटोलना रे। बोल बम। बोल बम। थोड़ा जोर से बोलो, थोड़ा जोर से बोले, बोल बम। एक बार और बोल बम, एक बार और प्लीज बोल बम। तो बोल, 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 बोल बम, बोल बम, बोल ना रे। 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 बोलो, बोलो। बोल बम, बोल बम, बोल ना रे। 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 हर हर महादेव। हर हर। त विभीषण बताइस भगवान राम ला, प्रभु, रावण जो है भगवान शिव जी की तपस्या करने लगे, हजारों साल बीत गए। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। भगवान शंकर जी प्रकट नहीं होइस त रावण का करिस? अपन मुड़ी के चुंदी ल धरिस, एती ल रख ना। भगवान जब प्रकट नहीं होइस शंकर जी ह, त रावण अपन मुड़ी के चुंदी ल धरिस अउ ओ तलवार ल धरिस अउ चकाक ले घेंच ल काट दिस अउ महादेव म चघा दिस। हाँ। नानमुन खतरनाक तपस्या करइया हे। अब वो मुड़ी कटा के गिरे हे भगवान शंकर ऊपर। ते जपत हे, ओम नमः शिवाय। एती फेर एक ठन जाके मुड़ी, वहू जपत हे, ओम नमः शिवाय। फेर वो चुंदी ल धरिस अउ चक ले घेंच ल काटिस, फेर चघा दिस महादेव। अब वो जपतेच हे, मुड़ी कटा के गिरे हे ते, ओम नमः शिवाय। अब ये डहन फेर एक ठन मुड़ी जाग गे, तहू जपतेच हे, ओम नमः शिवाय। अइसे करते करते रावण हे तौन 10 बार अपन शीश ला काट के भगवान में चघा दिस, भोलेनाथ में। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। ओम नमः शिवाय। जब भगवान शंकर प्रकट नहीं होइस ना, रावण जो है अपन शीश ला काट के महादेव में चघा दिस। जइसे शीश ला काट के महादेव में चढ़ाय, एती एक ठन अउ शीश, एक ठन अउ मुड़ी जाग जाय। विचित्र बात हे ना। त वो जे भगवान में चढ़े रहय, तहू ओम नमः शिवाय कहते रहय, एक डहन जागे रहय, त ओम नमः शिवाय कहते रहय। अइसे रावण ह 10 बार अपन शीश ला काट काट के चढ़ावत गिस। 10 बार अपन शीश ला काट के चघाइस त ओम नमः शिवाय कहि गे। भगवान शंकर के आसन डोल गे, आसन डोलाथे ओ, आसन डोलाथे ना, असन डोलत हे वो, असन डोलत हे ना। असन डोलत हे वो, असन डोलत हे ना। असन डोलत हे वो, असन डोलत हे ना। अपन भगत के पुकार ल सुन के, अपन भगत के पुकार ल सुन के, भोला के आसन डोलत हे, असन डोलत हे वो, असन डोलत हे ना। असन डोलत हे वो, असन डोलत हे ना। ओ भगवान शंकर के आसन डोल गे, भगवान महादेव महाराज हे तौन रावण करा डमरू धर के प्रकट होगे, डम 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 डम। बोले महादेव भगवान की जय हो। भगवान शंकर कथे, बेटा रावण, हम तुम्हारे पूजा से प्रसन्न हैं बेटा, मांगो, क्या वरदान चाहिए, क्या वरदान चाहिए, मांगो। रावण कथे, कहीं नहीं लागे भोले बाबा। काबर? आपके दर्शन होगे, मोला सब कुछ मिल गे, अब कहीं नहीं लागे भोलेनाथ। त भगवान शंकर कथे, बेटा, मैं आहूं त खाली हाथ तोला नहीं जान दंव, मैं जरूर तोला कुछ ना कुछ दे जाहूं। त रावण कथे, आप मन अपन मन से देना चाहत हो तो दे दो प्रभु। भगवान शंकर हे तौन किहिस, रावण, आज मैं तुझे वरदान देता हूं बेटा, ये तूने 10 बार अपना शीश काट काट कर मुझे चढ़ाया है, 10 बार अपना शीश काट काट कर चढ़ाया है, उसे मैं तुझे फिर से वरदान में देता हूं। आज से तुझे लोग दशानन नहीं, दिग्विजेता दशानन कहेंगे। एक बार जोरदार ताली बजा दो भगवान शंकर जी बर। प्रेम से बोल महाकाल भगवान की जय। ओ हरे महादेव। जे भगवान भोलेनाथ के शरण में जाथे ना, बिना मांगे सब कुछ दे देथे भगवान शंकर जी। बड़ा दयालु देवता हे भगवान महाकाल महादेव। रावण ला 10 मुड़ी वरदान में दे दिस। रावण कथे, प्रभु, तो 10 ठन कटाए रहिस ते जुड़िस नहीं वो। ये दिल देखो ना, एक ठन मुड़ी एकर जागे हे अउ नौ ठन मुड़ी भुइयां म परे हे। अब वो जुड़िस, त एक एक ठन एती जुड़त जाय, एक ठन एती, एक ठन एती, एक ठन एती, एक ठन एती। त पांच ठन एती जुड़िस होही, चार ठन एती। अइसने जुड़िस होही का? पांच एती, चार एती, त उल्ला धुर्रा नइ होइस होही भांची। एती अइसे पांच ठन हे, त ए डहन चार ठन हे, त चार ठन ह उल्लिस होही। रावण कथे, प्रभु। भगवान शंकर कथे, का होगे रे? कथे, उल्ला धुर्रा होवत गा। ए डहन पांच ठन होगे, ए डहन चार ठन। त कइसे करंव? कथे, बैलेंस ल बरोबर बना ना। भगवान शंकर एक डहन के एक ठन मुड़ी ल काट दिस, अउ एकर लगा दिस। चार एती, चार एती, एक ठन एती, एक ठन एती, के ठन होइस? 10 होगे ना? अब भगवान शंकर कथे, मैं जांव। रावण कथे, रह ना, रह ना प्रभु। कथे, मुड़ीच भर ला दे दे हस, मुड़ीच भर मन माने अकर रही, अउ हाथ ह दुए ठन नी फबही प्रभु। त ये मुड़ी के हिसाब से हाथ ला घलो बनाबे त तो दादा, एक ठन मुड़ी हाथ के ठन, थोड़ा जोर से बोलो, एक ठन मुड़ी हाथ के ठन, दू, त 10 ठन मुड़ी त हाथ के ठन रही। बने गोठिया ना, 20, अइसे कहा, एक ठन मुड़ी दू ठन हाथ, त 10 ठन मुड़ी के ठन हाथ, 20 ठन हाथ, त मुड़ी के हिसाब से हाथ ला घलो बनाबे त तो दादा। भगवान शंकर कथे, एवमस्तु तथास्तु रावण, जाओ, आज से तुझे लोग दिग्विजेता दशानन रावण कहेंगे। आज से तेरा एक शीश नहीं, 10 शीश और 20 भुजा होगा। जा। दिग्विजेता दशानन रावण हूं मैं। गरजिस रावण। माता पार्वती कथे, वो टोटल पावर देख गलत करे हस। भोलेनाथ कथे, का होगे पार्वती? वो टोटल काबर अतेक अकन पावर दे होगे? ए कथे। भगवान शंकर कथे, गौरी, जो मेरे दर पे आता है, उसे मैं खाली हाथ नहीं जाने देता। मोर घर आए तेला मैं कइसे जुच्छा भेज दंव वो? कथे, सही बात आय भोलेनाथ, बड़ दयालु तास तें। अउ सही बात हे दाई हो, आप सब ला मैं बता देथंव, ये संसार के सबले बड़े देवता कोन? थोड़ा जोर से बोलो, संसार के सबले बड़े देवता कोन? महादेव। जल्दी प्रकट होने वाला देवता कोन? महादेव। सबले सस्ता वाला देवता कोन? महादेव। जल्दी आशीर्वाद देने वाला देवता कोन? महादेव। अतका संसार में देवता हे, लेकिन भगवान शंकर असन सरल अउ सस्ता वाला कोई देवता नहीं। फोकट वाला सामान भगवान शंकर जी में जतका चघथे, फोकट वाला सामान, धतरा फूल फोकट के, पानी फोकट के, फुड़हर फूल फोकट के, राम चढ़थे फोकट के, बेल पत्ता फोकट, सब ला लेके चढ़ा दे, भगवान शंकर खुश। बोलो शंकर भगवान जय। अब अब्बड़ दयालु देवता हे, जेला कोनो नहीं भाय, तेला शंकर जी भाथे। भूत प्रेत ला कोनो भाथे? नहीं भाय। सब भूत प्रेत मन शंकर जी कर चल दिस। ए हो भोला, राख ले ना हमन ला। भगवान शंकर कथे, welcome, welcome. सब भूत प्रेत अपन संग में राख लिस। उही दिन ले भगवान शंकर के नाव हो गे भूतनाथ। का नाव हो गे? थोड़ा जोर से बोलो, का नाव पर गे? भूतनाथ। नहीं तो भूत प्रेत ला कोनो भाथे का? नहीं भाय। अब अइसे वाला ला। मान लो जाए का ठन निकल जही तही करा। मन, मन, मन। दू टेन पजामा, पेरा म झावा, लीमो गड़िया। इकरो मन के मीटिंग होई। इकर लवन गांव को। त हमन कइसे करन जी? कहूं कर निकलथन त हम दू टेन पजामा देथे, पेरा म झमा देथे, लीमो म गड़िया देथे। त एला कोन भाही कथे? त सांप ला वो। त ये सांप धरा, ये धर रहे ते छोड़ दे। पकड़ के रखे। अच्छा, जोरदार ताली बजाओ, मैं सोढ़िया निकाला। अच्छा, जोरदार बजाओ ना। थोड़ा जोर से। ये दे। अब कते डहान ढीलना हे, तेला बता देना। इनो नहीं ते जल्दी जा। झझक के भाग जाही, कइसे करबे? कते डहान ढीलना हे का? उड़ा। ये, ये। चाइना मॉडल हे डोकरी दाई। डोकरी दाई छोकरी ऊपर कूद दे रही। हाँ। एक जगह इसने निकाले नहीं, उई, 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 डोकरी छोकरी ऊपर चढ़ जा। सब सांप मन भोले शंकर कर चल दिस। ए हो भोला, राख ले ना हमन ला। भगवान शंकर कथे, welcome. सब सांप ला अपन शरीर में सजा लिस। यहाँ देह में, यहाँ देह में, यहाँ देह में, यहाँ देह में, मुड़ी में, गोड़ में। अतकी बड़ मन बाचे रहय, हमन कइसे करन ददा? तुम्हला पार्वती पहिनही। पार्वती कथे, हव, अब कहीं नइ ले सकत हस तेहा, त इही मन ला पहिर लेथंव। मुड़हेरी सांप ला माता पार्वती ऐंठी पहिर रहय, गोड़ में पहिर रहय। प्रेम से बोलो पार्वती मैया की जय। आखिरी में एक ठन अउ आ गे, सोढ़िया सांप। महूं ल पहिर लेते ददा, तोला कते कर पहिनों रे, तोर कनिहा ठेलहा हे भोला, अब बेल्ट बरोबर पहिर लेना मोला। भगवान शंकर टप ले धरिस, अउ ओला कनिहा म लपेट लिस। प्रेम से बोलो भोलेनाथ भगवान की जय। अतेक दयालु भगवान शंकर जी। उही दिन ले भगवान शंकर जी के नाव पर गे, का नाव? ये नाग वाले बाबा, ये नाग वाले बाबा, ये नाग वाले बाबा, नाग वाले बाबा, ये नाग वाले बाबा गा, ये नाग वाले बाबा, ये नाग वाले बाबा, ये नाग वाले बाबा गा, ये नाग वाले बाबा, ये नाग वाले बाबा, ये नाग वाले बाबा गा, ये नाग वाले बाबा। डम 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 डमरू बजाए, डमरू बजा के सबला नचाए। डम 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 डमरू बजाए, डमरू बजा के सबला नचाए। डम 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 डमरू बजाए, डमरू बजा के सबला नचाए। डम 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 डमरू बजाए, डमरू बजा के सबला नचाए। तोर जटा में गंगा के धारा गा, ए नाग वाले बाबा, ए नाग वाले बाबा, ए नाग वाले बाबा। ए नाग वाले बाबा, ए नाग वाले बाबा गा, ए नाग वाले बाबा। बोलिए महादेव भगवान की जय हो। त भगवान शंकर ह दशानन रावण बना दिस, रावण। त विभीषण महाराज हे तौन कथे, प्रभु, ये रावण का शीश ऐसे कटने वाला नहीं है। की जय हो। भगवान राम किहिस, विभीषण, तो मैं अग्नि बाण से रावण के हृदय में बाण चलाता हूं। नहीं प्रभु, ऐसा नहीं कर सकते आप। और आप ऐसा करेंगे तब भी रावण नहीं मरेगा, क्योंकि रावण के नाभि में अमृत का कुंड है। सारांश कथा ध्यान से सुन, रावण के नाभि में अमृत के कुंड है। भगवान राम कथे, कुंड कहां से आया? कथे, भाभी जी हा रावण ला अमर करे बर चंद्रलोक गे रिहिस, अमृत चोराए बर। चंद्रलोक से अमृत ला चोरा के भाभी हा अंगूठी म लानिस अउ लान के ओला सुसैन बैद ला दिस। सुसैन बैद हा पाइप के द्वारा रावण के नाभि में अमृत ला स्थापित करके रखे। आप मन के ध्यान एकाग्र रहतिस अउ समय रहतिस ना, तो कथा ल विस्तार से बताते, लेकिन आप मन के ध्यान एती तेती हो गे, हम जान डरे हन, अउ समय भी समाप्त हो गे, तो शॉर्ट एवं स्वीट में बता देते। हाँ, हमर दाई की तरफ से 10 रुपया भगवान राम जी के चरणारविंद में दान होय। बोलो सियावर रामचंद्र की जय। थोड़ा रुक जाओ, बैठो, 10 मिनट तो हमन बैठो। तो भगवान राम कथे, उस अमृत के कुंड को मैं अपने अग्नि बाण से, दिव्य बाण से सुखा देता हूँ। नोट करके रख, नोट करके रख। एती बर आ जा, एती हमन लिख देथन। तो विभीषण जी महाराज किहिस कि प्रभु, रावण के नाभि में जो अमृत का कुंड है, उसे आप दिव्य बाण से नहीं सुखा सकते। भगवान राम कथे, क्यों? रावण के मौत अर्थात काल रूपी बाण जो है, भाभी के पास उनके बेडरूम में एक खंभा है, उसी में रावण के काल वाला जो बाण है, छुपा कर रखा गया है। कथे, कोन छुपा के रखे हे? रावण रखे हे। त वो बाण ह रावण ला कहां से मिलिस? रावण ह प्रभु ब्रह्मा जी तपस्या करिस, तब ब्रह्मा जी ह वरदान दे बर प्रकट होइस। रावण कथे, ब्रह्मा जी, मैं अमर होना चाहता हूं, मुझे अमर बना दो। ब्रह्मा जी किहिस, नहीं बेटा, तुझे अमर नहीं बना सकता। हाँ, ये लो, एक बाण दे रहा हूं, ये जो बाण है, शक्ति बाण, इसे छिपा कर रखना। इसी बाण से तेरा काल होगा, इसी बाण से तुझे मृत्यु मिलेगी रावण। इस बाण को छुपा कर रखना, तो तुम अमर ही समझो, अपने आप को अमर समझो। त वो ब्रह्मा जी जो बाण दे रिहिस हे, तेला रावण घर में लेगिस। अउ मकान बनइया मिस्त्री मन ला बलाइस। अब बीच अपन खोली में एक ठन खंभा ढलवाइस। अउ खंभा ढलवाइस, तिही बाण ला अइसे खुसेर दिस। बोलो सियापति रामचंद्र की जय। भगवान राम कथे, अब वो बाण ला कोन लाने बर जाही? हनुमान जी कथे, मैं जात हूं प्रभु। भगवान राम कथे, जाओ, उस बाण को ले आना। हनुमान जी महाराज वो बाण लाए बर लंकापुरी पहुंचे। देवों में देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। देवों में देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। देवों में देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। देवों में देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। बजरंग बली का क्या कहना, उनकी शक्ति का क्या कहना। बजरंग बली का क्या कहना, उसकी शक्ति का क्या कहना। देवों में, जय हो। देवों में, जय हो। देवों में देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। देवों में देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। देवों में देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। देवों में देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। जय जय श्री राम। जय जय श्री राम। हनुमान जी पहुंचे लंका। माता मंदोदरी के पास हनुमान जी पहुंचे, विप्र रूप धारण करके, ब्राह्मण का रूप बनाकर। माता मंदोदरी हनुमान जी को विराजने के लिए कहते हैं, आइए पंडित देवता बैठिए, मैं आपके चाय पानी की व्यवस्था करके आती हूँ। माता मंदोदरी भीतरी डहान गिस, हनुमान जी देखिस वो खंभा ला, तो यही है वो खंभा जिसमें रावण का काल वाला बाण छुपाया गया है। उठाए मुटका हनुमान वज्र के समान, जय श्री राम। एक मुटका मारिस वो खंभा ला हनुमान जी, छरिया गे खंभा। खंभा छरियाइस, ओमे रिहिस बाण, रावण के मृत्यु वाला बाण। वो बाण ल धरिस हनुमान जी, जय श्री राम कहते हुए राम जी के पास रणभूमि में पहुंचे। भगवान राम ला वो हनुमान जी वो बाण ला प्रदान करिस। अब भगवान राम अपन धनुष में वही बाण को जब चढ़ाए हैं, रावण के मृत्यु वाला बाण भगवान राम के धनुष में चढ़ते साथ ओ बिजली चमके, चिड़िक ठा, बादर गरजे लग गे, घड़ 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 घड़। भगवान शंकर जी का ध्यान टूट गया और भगवान राम उसी बाण को धनुष में चढ़ाकर खींचे। रावण के घलो नहीं, ओतका बेर बीपी बाढ़ गे। बाण ला देखिस, चिन्ह डरिस रावण, अरे, ये तो मेरा मृत्यु वाला बाण है, अब मैं बचने वाला नहीं। रावण जान डरिस, अब मोर अंतिम समय आ गे हे। यमराज जो हे, रावण के आघू नृत्य करत हे, काल के देवी नृत्य करत हे। भगवान राम धनुष से बाण खींचे और खींच कर जब छोड़े, एक बाण छोड़िस भगवान राम ह, लेकिन छोड़ते ही वो बाण कतका बाण बन गे? 31 बाण। 31। काल के समान गर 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 गर्जना करते हुए बाण गए। अब 20 बाण जो हे, रावण के 20 भुजा ला काटिस, 10 बाण रावण के 10 शीश ला काटिस, अउ एक बाण जो असली बचे रहिस हे, वो रावण के नाभि में लगिस। जइसे रावण के नाभि में लगिस, कहाँ राम रण हतों प्रचारी। आकाश से रावण गिरे हैं, देवता लोग भगवान श्री राम जी के ऊपर फूल की वर्षा करने लगे, दुंदुभी बज रही है, देवताएं नाच रहे हैं, देवांगनाएं नाच रहे हैं, अप्सराएं नाच रही है, सब जय जयकार लगा रहे हैं। आप लोग भी एक बार जोरदार जयकारा लगाएं, जय जय श्री राम। बोलिए सियापति रामचंद्र की जय हो। सब देवता मन भगवान राम की जय जयकार करिस। विभीषण महाराज जी की आंख में आंसू हे। रावण के अंत्येष्टि क्रिया होइस। विभीषण महाराज जी के द्वारा माता जानकी ला पालकी में बिठा के लाए गिस। भगवान राम और माता जानकी का मिलन हुआ और कुछ बानरों को लेकर, विशेष बानरों को लेकर भगवान जो है अयोध्या पहुंचे हैं और अयोध्या आकर के सब अपने माताओं से, अपने भाइयों से मिले हैं और भगवान श्री रामचंद्र जी और माता जी का राज्य अभिषेक हुआ है। एक बार और जोरदार ताली बजा करके स्वागत करें। बोलिए सियापति रामचंद्र की जय। भक्त वत्सल भगवान की जय। सतगुरुदेव महाराज की जय। वृंदावन बिहारी लाल की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। और आप सभी ग्राम के माताओं, बहनों और हमारे संतों को एक बार और धन्यवाद। आप सबने मुझे इतना प्रेम दिया और परम आदरणीय हमारे द्वारका भैया के लिए एक बार जोरदार ताली बजाएं। वह के साल हो गए, 5-6 साल हो गए, हमन ह उहाँ आए रहे देवर तिल्दा में, उहाँ ले हमर नंबर रखे रहिस बेचारा। अउ आज हमन ला बलाइस, आप मन के दर्शन पाके हमन धन्य हो गए। चलो, समय के समाप्ति हे, अभी आप मन के बहुत अकन कार्यक्रम बचे हे का ए तरफ, तो एक प्यारा से भजन और प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। ये छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया, मुख मुरली बजाए, अरे छोटे से श्याम कन्हैया। होली गीत चलाना है कि नहीं चलाना है? मोला तीन ठन कागज में लिखा के आ गए हे, माने होली गीत चलाना है कहिके। होली गीत चलाना है, हाँ कि ना? थोड़ा जोर से बोलो। होली गीत चलाना है मतलब, तो ताली बजा के आनंद लेना है कि नाच के? कोन कोन ए नाचबो कहत हे? मोर कर जा कहत हे, हमन नाचबो महाराज से। हम नहीं कहत हन भाई नाचे बर, काबर तुमन ला नचवा। लेकिन जेकर इच्छा होही, ते मन अपन नाच सकथो। भगवान के दरबार हरे, ये कोई गलत दरबार नो हे। हमन टेटकू मंगलू बुधारू के छट्ठी में नाचथन। अब बैसाखू अउ रमसिल्ला के शादी में नाचथन, डीजे में नाचथन, तो ये तो भगवान के दरबार हरे, जेकर इच्छा होही ते नाच सकथो। तो बैठ के ताली बजा रहे हैं कि नहीं नाचो? हमला का करना है, नहीं नाचो तो मत नाचो। राधे राधे। राधे। ये मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम। ताली बजा के। अरे छोटे से श्याम कन्हैया। हरि बोल। छोटे से श्याम कन्हैया, हो छोटे से श्याम कन्हैया, हो छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। मोटे मोटे रुखवा कदम के, कदम के, कदम के। भुइयां ला हंसे जाए, भुइयां ला हंसे जाए। ऊपर मा बैठे कन्हैया, कन्हैया, कन्हैया। हरि बोल। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। अरे छोटे मोटे रुखवा कदम के, कदम के, कदम के। भुइयां ला हंसे जाए, भुइयां ला हंसे जाए। ऊपर मा बैठे कन्हैया, कन्हैया, कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। अरे छोटे से श्याम कन्हैया, ओ छोटे से श्याम कन्हैया, ओ छोटे से श्याम कन्हैया, ओ छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। श्री हरि गोविंद बोल संगी मोर, श्री हरि गोविंद बोल। हरि बोल। श्री हरि गोविंद बोल संगी मोर, श्री हरि गोविंद बोल। मुरली मनोहर किशन कन्हैया, मुरली मनोहर किशन कन्हैया, बंसी बजैया तू बोल संगी मोर, श्री हरि गोविंद बोल। श्री हरि गोविंद बोल संगी मोर, श्री हरि गोविंद बोल। श्री हरि गोविंद बोल संगी मोर, श्री हरि गोविंद बोल। मुरली मनोहर किशन कन्हैया, मुरली मनोहर किशन कन्हैया, बंसी बजैया तू बोल संगी मोर, श्री हरि गोविंद बोल। श्री हरि गोविंद बोल संगी मोर, श्री हरि गोविंद बोल। जय हो। थल में वो है, जल में भी वो है, थल में वो है, जल में भी वो है, सृष्टि के हर कण कण में वो है, सृष्टि के हर कण कण में वो, कण कण में वो है जी, कण कण में वो है, सृष्टि के हर कण कण में वो है, कण कण में वो है जी, कण कण में वो है, सृष्टि के हर कण कण में वो। घड़ी घड़ी। चलिए एक बार हाथ ऊपर करके बड़े प्रेम से बोलेंगे, जय जय श्री राम। जय जय श्री राम। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।